जंहिंजे लाइ अवां बेसब्र आहियो, जंहिं अवां जो पसंदीदा गीत अवां जी धमाल मौसीक़ीअ में तमामु वॾो नालो न सिर्फ़ सिंध जो, पूरे पाकिस्तान तोड़े पाकिस्तान खां ॿाहिरि सिंध जो नालो रोशन कंदड़, नथो जो सिंध लाइ लड़े सो सिंध मां लॾे वञे, सो सिंध खे छॾे वञे। मुंहिंजा यार मिठा मूंखां थी न परे, मुंहिंजी तोखां सिवा दिलड़ी कान लॻे। त अवां जी ज़ोरदार ताड़ुनि में अवां जी अॼुकल्ह टिकटॉक ते जुग जुग जीअंदो रहंदो, सिंध बि जीअंदी रहंदी, उथी बि करे उनखे सलाम पेश कंदा, उनजो उत्साह वधाईंदा, जीअं उहा अवां खे झूमाए। आख़िर में ताड़ियूं ताड़ियुनि में खोट हाणे न हुजे, हाणे असां इख़्तिताम जी तरफ़ हलिया आहियूं। अदी सनम जा लख थोरा, वो वीचारी आख़िरी टाइम ताईं हिन प्रोग्राम ते अचण जे लाइ कोशिशूं ऐं कशाला करे पई। हे हुनजो प्यार आहे, हुनजो एतिराम आहे, हुनजी पंहिंजाइप आहे, हुन जे लाइ असां तमामु घणा थोराइता आहियूं हुनजो। अवां जी ज़ोरदार ताड़ियुनि में सनम मारवी। हेलो, सबका पहिरियां अस्सलाम वालेकुम। जिए सिंध जिए लतीफ़। ऐं मां तमामु शुक्रगुज़ार आहियां तव्हां सभिनी जी महिरबानी, पंहिंजो क़ीमती टाइम कढी तव्हां आयो। अॼु जो जेको प्रोग्राम आहे उहो सिंधी एसोसिएशन जे तरफ़ां हर साल थींदो रहंदो आहे, पर अॼु वारो जेको अॼु जो जेको प्रोग्राम आहे उहो ॾाढो मुश्किल हुयो, छो जो असांजी मुंहिंजी टीम हुई, पूरी टीम जा वीज़ा न लॻा, सिर्फ़ु मुंहिंजो हिकु जो वीज़ा लॻो। अदा माजिद हैदरी, सॼो क्रेडिट उन्हनि ॾांहुं वञे थो, अॼु असां सां मौजूदु न आहिनि पर रूहानी तौर ते मौजूदु आहिनि। ऐं अदा दानिश हैदरी, ऐं हिननि ॾाढी महिनत कई आहे, ऐं इहो ॾिसी मां ॾिसी बि रहियां थी, हुनजे लाइ हिकु दफ़ा ताड़ियूं अचनि अदा माजिद जे लाइ ऐं अदा दानिश जे लाइ। ऐं अदा ज़ुल्फ़कार कादरी पहिरियों दफ़ा जंहिंमहिल मूंखे फ़ोन कयो इन प्रोग्राम जे लाइ, अदा माजिद सां ॻाल्हि थी, ॾाढो सुठो अॼु जो जेको प्रोग्राम मां ॾिसी रही आहियां ॾाढो सुठो थी रहियो आहे। हमेशह मां उर्दू प्रोग्राम्स कंदी रहंदी आहियां, पर सिंधियुनि जो एॾो वॾो प्रोग्राम मूंखे ॾाढी ख़ुशी थी रही आहे। पर हाणे तव्हां थोरो इहो ॾिसजो त मुंहिंजा म्यूज़िशियन्स कोन्हनि, टीम मुंहिंजी न आहे, थोरी घणी कुझु कोताही थी वञे त माफ़ु कजो। ऐं शुरूआत जेकी आहे मां कयां थी, तेरे इश्क नचाया करके थैया थैया, ऐं उनखां पोइ वरी जेके तव्हांजी फरमाइश हूंदियूं मां पूरी कंदसि इंशाल्लाह। तबला आवाज जरा बढ़ा दीजिएगा, तबला वॉल्यूम। हाँ, स्टेज था तव्हां भले हली वञो, सभु स्टेज था। जी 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 जी, सभु ॾिसी सघनि। थैंक यू। चल वे बुलिया चल वे बुलिया, चल ओथे चलिए जिथे सारे होवन अने, ते ना कोई साडी जात पछाणे, ते ना कोई सानू मने। हाँ, काले मेडे कपड़े ते काला मेडा भे,
लोक कहन दरवेश उठ वे फरीदा दुनिया वेखण जा जे कोई मिलदा बख्शिया ते तू भी बख्शिया जा तेरे इश्क नचाया हो तेरे इश्क नचाया तेरे इश्क नचाया करके थैया थैया छेती आउण वे तबीबा छेती बौण वे तबीबा नहीं तो मैं मर गईया छेती आउण वे तबीबा नहीं तो मैं मर गईया तेरे इश्क नचाया तेरे इश्क नचाया तेरे इश्क नचाया करके थैया थैया छेती आउण वे तबीबा नहीं तो मैं मर गईया छेती बौण वे तबीबा नहीं तो मैं मर गईया तेरे इश्क दे झंगी विच मोर बुलंदा तेरे इश्क दे झंगी विच मोर बुलंदा सानू किबला ते काबा सोना यार दसेंदा जामे मारी अड्डी जामे मारी गड्डी जामे मारी अड्डी ओनू मिल पया सैया छेती आउण वे तबीबा नहीं तो मैं मर गईया छेती बौण वे तबीबा नहीं तो मैं मर गईया बुल्ले शाह नू सदो शाहीनाय दे भूवे बुल्ले शाह नू सदो शाहीनाय दे भूवे जिसने मैनू पवाए चोले सावे ते सूवे सानू घायल करके सानू घायल करके सानू घायल करके फिर खबर न लइया छेती आउण वे छेती बौण वे छेती आउण वे तबीबा